ये भाई जब से यहाँ के उठल बानी तब से हमारे बाउरे सब भइबे कइल है। अभी कहत रहे जे तिवारी जी रोवा जितना फुहर अब राउर गौनई ठीक नहीं खेला ना जी। रोवा जब से उठल बानी तब से बाउरे बोलत रानी हमरा बुझात नहीं खेल आज इनकर आँखिया डैमेज बता इनकर कोनो डैमेज है भाई को रखिए ले बितिका रे धीरज रहा। अब तो हमारा पर यहाँ के दोष लगाओ तनी अनेरे नु यहाँ के कहतन जे हम गलती ना बोली ले हम तो ई जानत तनी कि रबा गलती ना बोली ले जेकर गुरु शिव जी बाबू गणेश जी आ वो सब के लड़का अगर गलती बोल दे हां ई गलती बात है। लेकिन इहो के प्रोग्राम जमेला यूट्यूब अगर खोल के देखब न आ खाली बूढ़ा ब्यास कमलेश देहाती लिखब न त पता चल जाए कि हो के कौना ब्यास टाइप के बात हम तो मने निर्मला जी के साथे बदनाम तो बोल ले लेकिन इहो के कितना सुंदर प्रवचन करी ले ए बार छुपल बा हमरा कहला से कि हम गलत मानिए चाहे वो सही बड़े गप दिन यूट्यूब पर मारी अपने था लग जाए 1 मिनट में अरे जा बहुत तरह के हमरा बुझाला न जितना ऊपर से चाचा ई करिया हो ने भीतरों के ई करिया हो माने कपट वाला ब्लैक कोबरा पीछे के डांड से मार देम तो हम गिर जाए। हां एगो औरी है के बात कहनी हो कहत नहीं जे तिवारी जी रवा लय का मारो रवा डांस का करो रवा तो डांस से मार देम तो हम धुमलुकिया मार दे इतना हमार दिन पातर नहीं है जे हम डांस से मार दिया तरह के ढिमलवा दी। अरे जा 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 गलती ना बोले के चाहिए जब सारा एने से फरमाइशी आ गई बा कि हमनी के आज माता बहन उपस्थित बानी अगर जीवन सभे उपस्थित बावे आ गीत संगीत जोन बात साफ सुथरा होके के चाहिए तो साफो सुथरा में कौन चीज प्रवचन मत करो जितना ई गावत नहीं खन उतना तो बोला तारे भचर हम उठनी ह त गीत संगीत गवनी हो त 4 गो गाना गा देनी हो आई 3 गो गाने में बाप रे बाप 1 घंटा 10 मिनट लगा देनी तो गाना बजाना होके के चाहिए कि कनी अच्छा लागे श्रोता समाज आनंद खातिर आइल बनी जा कोनो जरूरी नहीं है मास्टर साहब कि एगो ब्यास के गाड़ी दी तो प्रोग्राम जमी कोनो दरकार नहीं है। अब रउआ लूरे नहीं है तो हमरा नचला के शिकायत रउआ करबे ऐसे त चाचा ई हम नहीं कहत लिखल बा कि गायन वादन तथा नृत्य गायन वादन तथा नृत्य ये तीनों मिलाकर संगीत बनता है। कमलेश देहाती जी तो आज हमनी के संगीत गावे आइल बनी जा परीक्षा देबे नहीं खै आइले पर ध्यान अरे भाई होदे बा भाई गाना बजाना कहां से कहां चल गई कहल गई बा मलिकार की नाम दिल से हरि का लिया ही नहीं नाम दिल से हरि का लिया ही नहीं तो खाक चंदन लगाने से क्या फायदा। अरे पगला जब हरि के शरण में तू झूला नहीं तो कंठी माला झूलाने से क्या फायदा। सच्चा रंग में मन को रंगाया नहीं सच्चा रंग में मन को रंगाया नहीं तो वस्त्र गेरुआ रंगाने से क्या फायदा। जब हरी रंग में मन को तू धोया नहीं तो छेदी गंगा नहाने से क्या फायदा। कहां से खौरा ब्यास लेकिन आई गीत संगीत के हम ले चला बरबा कहल गई बा मलिका कि धरनी में ध्यान तप तीरथ अनेक करो कठिन सुमार्ग पे ताको अड़ जाना है तो तनिक गरूर नहीं रखना शरीर बीच तो हित मीत गुरु से तो नहीं लड़ जाना। बबुआ तो नाम लिया तिन सब लिया सकल वेद का अरे बिना नाम नर के अरे पड़ा अरे तो पढ़ता चारों वेद
तिन सब लिया सकल वेद का भेद अब बिना नाम नर के पढ़ा तो पढ़ता चारो तो हरि के नाम बाउर ना हो हरि के नाम बाउर हो तनी बढ़ जाए के बाद खड़ा हो जा संगीत में आवा संगीत अब तो कहत रहे जे नचनिया काहे के बोला देने देखी हम काहे के बोला देते ई सब ड्यूटी बा आ नाचलो खराब ना हो कमलेश देहाती जी कहल गई बा चाचा कि हरदम हरि के कीर्तन में इंसान नाचते हैं हरदम हरि के कीर्तन में इंसान नाचते हैं अब भक्तों की भाव देखकर भगवान नाचते हैं हमारा नाचल के शिकायत मत करी ये पर ध्यान दी कि आवाज काहे राउर इतना उम्र में कचकता ये पर ध्यान दी भाव लगता कैसे अरे तन मनवा अपन धोलो हरि नाम से तन मन हरि नाम से धोए के बाद तो तरन तारा हो जाई आ जहां बंटी बबली फ्रूटी मरब त आंख आन्हर मुंह बानर तर दे हो जाई तो तोहरो से कहतनी कि भगवान के नाम जपे के बाद अरे पगली आज भगवान के देन से तहरा इतना सुंदर शरीर मिलल बा ई के कर देन हो हमार दिन हो तहार दिन हो अरे सब भगवान के दिन हो गाढ़े लिपस्टिक मारो दारू ई सब भगवान के महिमा बा भगवान के नाम ना जपबे लिपस्टिक मारे के हे जा तो लागी हे जा लभराए इस गीत के भाव लगता अरे तत्ता नवा मनवा अपन धोलो हरि नाम से अरे तो दूध ढबो काम से ना तनवा मनवा अपन धोलो हरि नाम से दूध ढबो काम से ना अरे तो दूध ढबो काम से हो आज दूध ढबो काम से दूध ढबो काम से हो दूध ढबो काम से अरे तन मनवया तन मनवया पर भोलो हरि नाम से अरे तन मनवया पर भोलो हरि नाम से विचार करब सब है गीत के भाव लगता कि तनवा मनवा अपन भोल हरि नाम से दूर रहब काम से ना तो चाचा कावना काम से दूर रहे के बा कावना ए बेरा जितना लोग अपना दुख से परेशान नहीं खेलू भैया जितना लोग अपना दुख से परेशान नहीं खे वो दूसरा का सुख देख के परेशान बावे काहे फलाना के 4 चक्का गाड़ी किना गइल बिया थोड़ा सा तनी लेवल उठा दी तनी 20 डाल के थोड़ा सा लेवल उठा दी फलाना के 4 चक्का गाड़ी किना गइल बिया एगो पट्टीला रहा मुहे माटी ले लत रे उ त भाखत रे कि हे काली माई हमरा बड़का भईवा विदेश जाता ओकर जहाज ओनिए उल्टवा दिह कि ओकर मौगी के हम ही राख ली नहीं दुताला लौकता ए धरती पर कमजोर के लोग काल बाकी नहीं बाबे ए महाराज एगो हेती चुकी लइका के बुखार लाग जाता नु तब मास्टर साहब महतारी लागतारी भारा भाग है लागतारी कहे कि हे काली माई हमारा नानका के बुखार ठीक कर देबो नु तो तारा की हम बकरी के बच्चा जरूर चढ़ाई रवा सब विचार करो आ कि बकरिए के बच्चा काहे उ भखतरी काहे ऐसे कमजोर बा काहे न कि उ बाघ के बच्चा भाग दे इ तो बुझतरी कि जहां बाघवा के बच्चा हम भखनी आ कि बाघवा थोर द भारा हमरे उतार दे भगवान के नाम से प्रेम केकरा केकरा रहे केकरा
राम नाम में जितना शक्ति बा मलिकार कहल गई बा कि राम है मात पिता सुत बंधु संग सखा गुरु स्वामी सनेही राम के आस भरोसे बा राम के त जिए पुण्य राम और दिए पुण्य देही राम कहे अधिकोट बने राम कहे बिगड़ी बन जाही भद्र कहे कछु दुर्लभ नाही त राम बसे जिनके उर्माही उर मन हृदय होला आ जेकरा हृदय में राम वास करतनी ओकर तरन तरत यही हो जाई बबुआ तनी हो पुलिस शब्द पर ध्यान देहल जाला जब जान जाइला कि गाड़ी वाला प्रोग्राम ना हन शब्द कोष के मार कइल जाला ए पर ध्यान दे खाली गोंदे बोले लो फालतू ना काहे अरे तब गड़ी का गिद्ध सजन कसाई अधोल रहली मीरा बाई अरे तपतिया याद करी बीर बरहनु बात के दूर रहबो काम से ना तपतिया याद करी बीर बरहनु बात के दूर रहबो काम से ना भाव लगता है बबुआ अक्की धोल धुर पर पहलाद आ जेकर दुनिया बाया बा हम तो पहले चाचा अक्की शरीर रहे या चाहे ना रहे मोहन मोहनी में बिंदु महाराज लिखत नहीं मास्टर साहब अक्की भव सागर का रत्न ही जिनमें कुछ न मिलता है अच्छा हमरा सुदेश माझी के तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार सादर स्वागत अभिनंदन बंदन काली मैया के कृपा रहो सब बन रहे मोहन मोहनी में बिंदु महाराज लिखत नहीं कि शरीर रहे चाहे ना रहे अगर और नाम कीर्ति अगर उज्जवल बा तर वह धरती पर अमर बानी मोहन मोहनी में बिंदु महाराज लिखत नहीं कि भव सागर का रत्न ही जिनमें कुछ नहीं मिलता है आ धन पुरुष है वही के जिनका नाम जगत में चलता है कमलेश देहाती जी रामचंद्र श्री राघव ने जग में धर्म प्रकाश किया आ कर्म वीरता दिखला करके खल रावण वंश विनाश किया इन नामों से नर जीवन का वृक्ष फलता फूलता है आ धन पुरुष है वही के जिनका नाम जगत में चलता है ऐसे गीत के भाव लागता अक्की धोल धुर पर पहलाद आ जेकर दुनिया बाया बात अरे तो अभिषेक दूर को दमन के अभिमान के काहे